अरे फूल महकबे करी यदि गमला में खिली तो भाई हमार लड़की बिया छोड़े में 1% टाइम न लगाई यदि ओकरा कोनो नीमन मिली तो कबई हो न नजरी के सोझा हम ढोल कहेली करे जा हमार कि जिहिला शान से डर नहीं के जान के कैसे कि लवर बानी मुसलमान के मैं बुलेट पे सिक सर बांध के लवर बाटे हुमिया खानदान के जरे के बाद केहू और के देख के जर हमनी के देख के मत जरिए जरे के बाद केहू और के देख के जर हमनी के देख के मत जरिए बेटा जिंदा जला दे दोस्त हमार दोस्ती से मजाक मत करिए। आज जेल होई काल बेल हो रही कि इज्जत से नाम कमैनी इज्जत वाला काम बा आ दुश्मन भी आज हमार कहत रन सो कि मियाँ जी के नाम बा पावर होला खाले